का ढोरी खराब चीज है, कोनो खराब नहीं के। लोग के सोच गलत बा कि ढोरी खराब बा। ढोरी खराब नहीं खे ना काची के ढोरी खराब बा, एगो ढोरी है बाकी ढोरी के सहारे भी जियो तानी। अच्छा लोग कहेला ढोरी दिखावती है, अच्छा। यही ढोरी के माध्यम से हम दुनिया में बानी नो। अच्छा, एक रात के कितना लेवलू? 5,000 लेवने। 5,000। हाँ कितना देर तक? 4-5 घंटा। 4-5 घंटा होला? हाँ बस? हाँ। रात भर खातिर? ना रात भर ना होला, कुछ गलत नहीं के देखावल। ये शरीर बा, माटी के शरीर बा, कब ध जाए कब मतलब जल जाए कोनो गारंटी बा? कोनो गारंटी नहीं के। प्रोग्राम में जानी त कई गो लइका लाइन मार देवेला सन। लाइन मारेला सन? हां। केंगे लाइन मारेला सन? हेतिया केंगे? हेतिया आंख मार के भाग जाला सन। बुढ़ऊ आंख मार देवेला? हां, ओकरे के तारो आंख मारला सन। हां, ओकरे के आरो बुढ़ऊ लोरी आंख मारेला? हाँ, मुजरा बजवा के नीचे बुला लिया सन। एगो लड़की रहे, काले रहे कि डेली 5,000 मिली डेली के। हमरा पता ना रहे कि ऑर्केस्ट्रा का चीज होला। अच्छा, अभी उम्र कितना बा? 14 साल बा। 14 साल बा? हाँ। आ डांस कब से करेलू? डांस 12 साल से करेनी। केतिया पढ़ लिए, कलम खातिर पैसा ना जुटत रहे और पढ़ के तियाली एक सांस खात रही तो दूसरा सांस सोचत रहे कि का खाई जाए। अभी हमारा साथ में एगो लड़के दिखाई दे रहल बाड़ी जेकरा काफी मजबूरी बा। आ मजबूरी ई हद तक बढ़ गइल बा कि इनकरा नाचे के नौबत आ गइल बा और ई ऑर्केस्ट्रा में आके नाचतरी। विशेष बात इन्हीं से करब। का हाल चल बा? ठीक बा। का नाम बा तोहार? खुशबू। खुशबू नाम बा? हाँ। अच्छा, ऑर्केस्ट्रा में काहे नाचलू? घर के परेशानी बा, एक कति नाचतनी। घर के परेशानी बा? हाँ। का परेशानी बा? एहे परेशानी बा, जब हम छोट रहे न तब हमारे पापा गुजर गए रहे तो मम्मी दूसरा के घर में काम करते रहे तो पैसा ना हो पाए तो मम्मी के तकलीफ हमारे से देखने लगे, यही खातिर हम ऑर्केस्ट्रा लाइन में आ गई। मम्मी दूसरा के घर में काम करत रही? हाँ, 1500 के महीना रहे। अच्छा। 3,000 के तो राशि आ जाते रहे तो पैसा ना बचत रहे, यही खातिर हम मम्मी के मजबूरी देख के ऑर्केस्ट्रा लाइन में आ गई। अच्छा। हाँ। अभी उम्र कितना बा? 14 साल बा। 14 साल बा? हाँ। आ डांस कब से करेलू? डांस 12 साल से करेनी। 12 साल से करेलू? हाँ, जब 12 साल के रहनी तब से। पढ़ाई लिखाई ना करेलू? ना, मम्मी के पास उतना पैसा ना जुड़ल रहे कि पढ़ा सके। अच्छा। हाँ। पढ़े के मन करत रहे? हाँ, पढ़े के मन करत रहे। पढ़े के मन करत रहे, काहे ना पढ़लू? केतिया पढ़ लिए, कलम खातिर पैसा ना जुटत रहे और पढ़ के तियाली एक सांस खात रही तो दूसरा सांस सोचत रहे कि का खाई जाए। हाँ। तो मजबूरी के कारण ऑर्केस्ट्रा में डांस करे लगलू ना? हमरा पता ना रहे कि ऑर्केस्ट्रा का चीज होला। अच्छा। एगो लड़की रहे, काले रहे कि डेली 5,000 मिली डेली के तो हम सोचते कि सिर्फ नाची के नु बा और 5,000 मिली अच्छा बा हमरा खातिर और घर के परेशानी बा। तो आ गई नी तो फिर पता चलल कि रात भर नाचे के बा, प्रोग्राम करे के बा, लोग गलत बोली ऑर्केस्ट्रा बा, ये आके हमरा पता चलल। अच्छा, तो कितना देर प्रोग्राम करेलू? 9 बजे से लेके 2 बजे तक करेनी। 2 बजे तक? हाँ। अच्छा, तो कय गो रुपया मिलेला? मालिक के पता बा, हमरा नहीं के पता। एक रात के तहारा कय गो मिलेला? मालिक के पता बा, हमरा कई गो मिलेला। तू कितना लेवेलू मालिक से? नहीं के बता सकत। अच्छा, तो मालिक पैसा वैसा देवेला ना? हाँ, जब डांस कम तो काहे ना दी हम। हाँ। अच्छा, तो कैसन कैसन गाना पर डांस करेलू? भोजपुरी गाना पे करेनी, जितना भोजपुरी गाना आवेला उतना गाना पे करेनी। भोजपुरी गाना पर? हाँ, नया भोजपुरी जितना आवेला नो सब बजला सब पे करेनी। अच्छा। हाँ। तो जब ऑर्केस्ट्रा में डांस करेलू तो वहाँ लोग का कहेला? लोग कहेला ते खरा चनिया नाचतिया, एकर कैसन संस्कार बा। अच्छा। हेतिया बोलल सन। तो हम सुन ले बानी कि खाली बंगाले के लड़की डांस करेला? ना, बंगाल के अब ज्यादा नहीं की करसन, अब ज्यादा बिहार के करते हैं। बिहार के? हाँ, अब ज्यादा तो सिवाने जिला के लड़कियों के सिवान में नाचतारी। अच्छा। हाँ। तहार घर? हमारा घर समस्तीपुर, बिहार में पड़ी। समस्तीपुर? हाँ। अच्छा, तो जब नाचेलू तो लाज उज ना लगेला? लागेला। लाज लगेला? लाज बस यही के लागला कि नाचतानी, लाज काहे खातिर उतना लागी। और जब बदन पे कपड़ा बरले बा कुछ लौकते नहीं के तो लाज काहे के लागी। अच्छा। हाँ। तो कैसन कपड़ा में डांस करेलू? हम साड़ी में करेनी, ओह साड़ी में पूरा तोप लेनी कि कुछ ना लौके। हाँ। अच्छा, तो सारा मने शरीर तोप लेलू?
हाँ बस एको पेट बा तो पेट लौकेला। लोग कहेला ढोरी देखावती है। अच्छा यही ढोरी के माध्यम से हम दुनिया में बानी नो। का ढोरी खराब चीज है? कोनो खराब नहीं के। लोग के सोच गलत बा कि ढोरी खराब बा। ढोरी खराब नहीं थे ना काची के ढोरी खराब बा, एगो ढोरी है बाकी ढोरी के सहारे भी जियो तानी। अच्छा ढोड़िया के सहारे जिए तरु। हाँ तो ढोड़ी में का बजे ढोड़ी के सहारे? ऐसा ना मतलब जब लड़का होला सन तो ओकर ढोरी देखे नहीं रहुआ। ढोड़ी तो देखबे कर। हाँ तब ढोरी ऐसा कुछ गलत नहीं के। का लोग बोलेला छाती देखा बतिया तो छाती का ओकरा माई पहन के लगे नहीं खे। ओए छाती भी के अभी उतना बड़ा हो के इतना वो बतावा सरस। अच्छा हाँ हाँ इतना के दूध के धोलन ना बनी। हम तो ये बोले कुछ गलत नहीं के देखावल। ये शरीर बा माटी के शरीर बा, कब ध जाए कब मतलब जल जाए कोनो कोनो गारंटी बा? कोनो गारंटी नहीं के। अच्छा तो खाली साड़िए पर डांस करेलू? हाँ साड़ी लहंगा पे। तो ऑर्केस्ट्रा वाला तो हम देखे नहीं कि हॉट कपड़ा पर डांस कर ले। ना हम हॉट ना पहननी। हॉट कपड़ा पर डांस ना करेलू? ना हम हॉट ना पहननी, हम खुदे हॉट बनी और साड़ी में और हॉट लागे। हाँ खुदे हॉट बड़ू। हाँ साड़ी में हॉट लगेलू? हाँ तो जब हॉट लगल तो लइका वइका लाइन ना मारेला सो? मारेला सन। हाँ अब प्रोग्राम में जानी तो कई गो लड़का लाइन मार देवेला सन। लाइन मारेला सो? हाँ केंगे लाइन मारेला सो? हेतिया केंगे हेतिया आके मार के भाग जाला सन। अच्छा ए भाग जाला सन फिर फेनु आ जाला सन। आके एक खातिर मार के भाग के गाली दे दे। लेकिन ना हमनी की गाली ना देवे सन। अच्छा हाँ आँख उख मारेला सो ना? हाँ हाँ तो जब आँख मारेला सन लइका तो का कहेलू तू? कुछ ना कहनी। मतलब कि जब लइका आँख मारेला सन तो अच्छा लागेला? ना अच्छा लगेला। ना अच्छा लगेला? केहू भी आके आँख मार देला अच्छा लगे? हाँ हाँ ना अच्छा लगे। बुढ़ऊ लोग आँख मार दे? हाँ ओकरे के तारो आँख मारला सन। हाँ ओकरे के आरो बुढ़ऊ लोग और आँख मारेला? हाँ मुजरा बजवा के नीचे बुला लिया सन। अच्छा लेकिन हम नीचे ना उतरे नी। मुजरा बोला के मतलब स्टेज पे नाचे नी तो मुजरा बजवा के स्टेज के नीचे उतार के नचवा लियो सन। हाँ दारू पे सन ऐसे करे सन। लेकिन हम नीचे ना जाने मतलब पैसा देवे खातिर बुलावे सन। तो हम कहे ना ऊपर पैसा के दो ना तो हमारा ना चाहिए नीचे उधर के पैसा। अच्छा हाँ अच्छा एक रात के कितना लेवेलू? 5,000 लेवे नहीं एगो प्रोग्राम के। 5,000? हाँ कितना देर तक? 4-5 घंटा प्रोग्राम होला। 4-5 घंटा होला हाँ बस? हाँ रात भर खातिर? ना रात भर ना होला प्रोग्राम कोनो जगह। रात भर ना होला? ना अच्छा तो